जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हेमलाल कौशल। 15, 16, 17 तारीख के हमर लोक मड़ई होथे और जो हमर ओजस्वी और बहुत आदरणीय और बहुत सम्माननीय विधायक श्री दलेश्वर साहू जी एकर आयोजन करे हे। आप लोग तो मालूम हर साल होथे लोक मड़ई ह और ये साल भी और भव्य, हर साल भव्य होथे आयोजन, यहू साल बहुत भव्य आयोजन होवत हे। 15 तारीख, 16 तारीख और 17 तारीख। और छत्तीसगढ़ के नामचीन कलाकार मन ह, बड़े-बड़े कलाकार मन अपन प्रस्तुति दिही। अउ आप ल बता दूं, एमे संजय सुरीला जी, दुकालू यादव जी, कविता वासनिक जी, छाया चंद्राकर। अउ सबसे अच्छा बात हे कि मैं खुद, मोर टीम 15 तारीख के राग अनुराग पूरा 35 कलाकार मन ह एक भव्य प्रस्तुति दिही, जेकर बहुत अच्छा तैयारी करे हन अपन। आप लोग बहुत अच्छा एक गुदगुदा बर, हंसाए बर और सुंदर सुंदर गाना लेके 10 लड़की 10 लड़का लेके हम सुंदर नृत्य प्रस्तुत करबो आपके सामने। तो आप ला झारा झारा नेवता हे 15 तारीख के, 16 तारीख के और 17 तारीख के डोंगरगांव के प्रांगण में लोक मड़ई, लोक मड़ई आदरणीय दलेश्वर भैया, दलेश्वर साहू जी के आयोजन, बहुत सुंदर आयोजन हे, हर साल करवावत हे, यहू साल हे। तो आप सब ला झारा झारा नेवता हे। 15 तारीख के हमन आवत हन ना, मैं आवत हूँ ना, 15 तारीख के राग अनुराग कला मंच दुर्ग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।